आमच्या जिवितांत व्हड खुशालकाय म्हणटा तें भुरगेपण. भुरगेपण आमी सांबाळूंक जाय. भुरगेपणात जे कितें करूंक मेवता तें आमकां जाणटेपणार करूंक मेवना. हेंच भुरगेपण कितले पयशे पासून दिल्यार आमकां परत मेवना. देखून भुरग्याक म्हजें सांगणें, भुरगेपणाचो बरो उपयोग करात आनी तुमचो फुडार फळसडीत करात. आनी गायकात म्हजे कातार भुरगेपण. जिवीत जाता खरें जिवीत सुखी. इस्कोलान जिवीत जाता शिकोवप आनी देखी. दोन्नेपणात जिवीत जाता खुंयसर मारता उडकी. म्हातारपण आमचेर येतोच मागीर जाता दुखी. भुरगेपण भुरगेपण होय तें भुरगेपण. खरें जिवीत सुखी तें भुरगेपण. होय तें दादूसपण केन्नाच मेवचें ना असलें दादूसपण. भुरगेपण भुरगेपण होय तें भुरगेपण. खरें जिवीत सुखी तें भुरगेपण. दादूसपण दादूसपण होय तें दादूसपण केन्नाच मेवचें ना असलें दादूसपण. इस्कोलांतले दीस म्हणजे आमकां ते शिकपाचे. स्टुडियो आमकां फोटोग्राफ मोजेर आमी सारपाचे. सदांच आमी शिकूंक जाय हे दीस आमकां गरजेचे. भुरगेपण तें भुरगेपण असले दीस आमकां ना मेवपाचे. भुरगेपण भुरगेपण होय तें भुरगेपण. खरें जिवीत सुखी तें भुरगेपण. दादूसपण दादूसपण होय तें दादूसपण केन्नाच मेवचें ना असलें दादूसपण. भुरगेपण भुरगेपण होय तें भुरगेपण. खरें जिवीत सुखी तें भुरगेपण. दादूसपण दादूसपण होय तें दादूसपण केन्नाच मेवचें ना असलें दादूसपण. जिवीत केन्नाच खुंयसर मारता उडना. खेळपाचो उगडास येता इस्कोल सुट्टा.